2008 पासून आम्ही सुरू झाले आसा ह्या सेंटर आणि 2009 पासून ह्या स्पर्धा सुरू जाता. म्हणजे वर्षाच्या वर्सा वर्सा आमचे कॅम्पिंग जाता आणि तेका जवळ जवळ म्हणटा तरी 1 3 आणि उपबक्षिसां जवळ जवळ 10 बक्षिसां आमचे ट्रस्ट. म्हणजे कॅरम स्पर्धा म्हणजे सिनियर सिटीजनाक एक बरो विरंगुळा आसता आणि ही स्पर्धा घेवन आपल्या आंगातली कला हे दाखोवपाची एक संधी आसता आणि प्रत्येक आमचो जो मेंबर आसा सेंटराचो सिनियर सिटीजन हे प्रत्येक जण उमेदीन भाग घेता की हे आपले आसा आणि आपले हे कशें जीवन आनंदी जगचे हे इतरांना दाखयता. अशें हे सेवा केंद्र आमकां दिलेलें आसता.